जोहार गे जो सगुन दाराम तब तीन बोला छापा चिकी ठीक है और छापा चिकी चिका पढ़ा बोला उसके बाद गाबान चिका है बोला ठीक है दिला तब बोर्ड बोला तीन बन पढ़ा छापा चिकी तो छापा चिकी नोडे का को मिता छापा चिकी जहाँ बोलता ची हुईना छापा चिकी टोटल चीज छापा चिकी टोटल चीज छापा चिकी छापा चिकी तीन गोटा में पेगल गोटा में तार मैंने त्रिसटी ठीक है त्रिसटी छापा चिकी चिका को बार हाटी को हाटी ठीक है मी हाटी चीक रहा मिता रहा आड़ ठीक है रहा आड़ ठीक है रहा आड़ तीन में तुरु गोटा में तीन में तुरु गोटा नुक रहा आड़ ठीक है और नाक जहां बोले नुक नाखा नुक केचेद तीन को मिता केचेद आड़ ठीक है तो केचेद आड़ नुक जहां तीन नाखा नुक केचेद आड़ मैंने बारगे पुन गोटा ठीक है नुक केचेद आड़ टांग जहां हुई हुईना तपू केचे आड़ ठीक है ना हुईना पारहाड़ केचे आड़ ची हुईना पारहाड़ केचे आड़ हुईना पारहाड़ केचे आड़ ठीक है ना सेकेंड धर बार नम्बर धर हुईना तपू केचे आड़ ठीक है नाटा जहां बोलता पे नम्बर धर हुईना राड़ केचे आड़ हुईना राड़ केचे आड़ ठीक है और नाटा जहां मुचाद बोलता जेतले केचे आड़ हुईना जेतले केचे आड़ प्रथम बोलता पारहाड़ केचे आड़ सेकेंड नम्बर जहां बोलता तपू केचे आड़ बोलता तीन नम्बर धर हुईना राड़ केचे आड़ और मुचाद जेतले केचे आड़ ठीक है ना केचे आड़ पुन हाटी हाटी ठीक है ना भी क्लियर चलो अब नुक तपू केचे आड़ नुक मेरा को उसके बाद आज इ ओ नुक जहां तपू केचे आड़ ठीक है नुक तपू केचे आड़ जख पढ़ाड़ना तहना जख पढ़ाड़ ठीक है चलका पढ़ाड़ जख बोलता ओ ठीक है ओ डायरेक्ट मिट्टे हुई ओ ओ ओ जहां बन पढ़ा नुनका बन पढ़ा हिंदी बन पढ़ा गोरे हलम मे ठीक है ना हुईना ओ और नुई की चलका बन पढ़ाया नुई तपू केचे आड़ से नुक तपू केचे आड़ तपूगो तपू केचे आड़ तपूगना ठीक है नुक तपू आड़ और नुक जहां नुक पढ़ा नुक पढ़ाड़ को आड़ते नुक पढ़ाड़ केचे आड़ ठीक है और नुक मुचार को तपूगते नुक तपू केचे आड़ ठीक है और नुक मुचा खे राड़ झाड़ा को उडुक ठीक है नुक राड़ केचे आड़ समय मैंने तलार को बोलो मैंने फुटेल गदान समय नुक जेलेद गद ठीक है अब नुक जेतले केचे ठीक है और नुक कम अड़ना लहार को सेलेद ठीक है बांग नुक तलार को सेलेद और बाखा मुचाद ठीक है जेतले केचे आड़ फेसिलिटी में ठीक है लहार तो कम सेलेद नुक जेतले केचे आड़ ठीक है अब नगे जो बोलता नाटा ओ ठीक है अब ओ जो पढ़ा चो जो अग बन मेना ठीक है जख अग बन मेना नुका बा अग बन मेन खाना अगुन ठीक है अब अगुन खा तो ठीक है तपूना जख बन पढ़ाड़ चे अग बन मेना उन समय अगर चीज बन लगवा अहत बन लगवा नुका जहां अहत मे नुचाद
कमी तो चिकना आड़ांगे हद उंडुगा चिकाय आड़ांगे हद उंडुगा नवा ओहत ना कमी तो उना जी आड़ांगे हद उंडुगा जिमन नडे तकुओ कना ओ ना आडे तकुओ कना मोज ते बांग पुष्ट कना उना पुष्ट अचुर गी ना ओग पुष्ट अचुर गी नवा ओहत बुन लगा लखा त उना आड़ांगे हद उंडुके गी अदा ओग मेनन गी ठीक है जिमन नडे बुन नेलदा आज जिमन बुन मेनदा आज ठीक है आज आज तो बाबू मेनदा आज मने हिंदी ते तिहिन जी कना ठीक है हिंदी ते तिहिन उना आज देखन बुन मेनदा चीज का बनवा जिमन नवा तो आज क्या ठीक है आज क्या नुमका बन ऑल दा आज ठीक है आदो हिना आज ठीक है आदो आज बन मेन दा उन समय दा चीज बांग लगा करना ओहत बांग लगा करना ठीक है ओहत बांग लगा करना अरे जिधे उना की आज बन मेना आज उन समय तो नुआ डे ओहत दे लगा लगा पूरा पूरी आज मेना हुआ चीज मेना को हाँ आज आप अंखाय तो नुआ जिधे बाबुन लगा खाली नुमका की थे ना नुमका की थे ना तो लगा नुआ तो मेना को हाँ आज चीज मेना को हलम थे ना आज मेना को जेमन बोन आज गीत मेनता उन समय नुका दो आर जखन बोन मना आज जखन बोन पढ़ाड़ चुया उन समय दो नुवाटांग ओहद लगा ठीक है उनागी नुवा फैसिलिटी दु मिला ना ओहद ना दो ठीक है तपु केचे अडांग गी लगा ठीक है एने रहो नोडे मिटे बिना ए ई आ नोडे मिटे बिना एल ठीक है नुकिन दो तपु केचे अडांग तेहे कते रहो पढ़ाड़ गी किन अडांग कन तो नडा बुनियल की था ओ आर ऑल ऑल ई आर इल इल ई आर इल इल ठीक है उ आर उर उर तापरे लतार संगीना उ आर उल उल ए आर एर एर ठीक है अब लहा मी बार नुंका गुन पढ़ाओ का था जे नवाना जहाँ नेल दा ठीक है नवाना जहाँ नेल दा नवाना जहाँ नेल दा ओ आर ऑल ठीक है ऑल मोमा ठीक है ई आर ईर ईर ठीक है अब जिमन लहा बन पढ़ाओ का था जे नुआ मा उना धरना कान गे जिमन नडे बन नियल ना नुआ मा उना धरना कान गे ई इस ई इन ई उना धरना कान गे नुआ हा ओ ओत ऑल ओ ओ ओ ओम ऑल उना धरना कान गे नुकिन मा के जुड़ी कान गे ठीक गे कंफ्यूज ना काठे भी कना जे न ओंडे बिना ई आर नु बन मेने थेना नडे मा इल मेने गो कना तो ई आर इल ठीक गे अदो नडे बन मेना महाशय नडे मचो नवा मा ऑल मेनगो काम थे नवा जहा काना नवा मचो ऑल बुन पढ़ावे काम थे तो नडे द ई आर ऑल द चीज आबो बुन पढ़ा द ई आर इल बुन पढ़ावे काम द ठीक है अद नवा द ऑल द उना उन समय बुन पढ़ावते ना जहा द ओ ते चला काम थे ओ ते अयुरो काम थे ठीक है ओ ते अयुरे काम थे उन समय ओ ते ऑल हुई ना ठीक है उन समय नवा ई ते अयुर दा ठीक है ई ते अयुर दा उनाते नडा तो ऑल तो बाबुन मेना नुआ जहा आदुन नेल तो जजम ना करे नुका जहा ऑल मेना ठीक है नुआ तो ऑल बुन मेने थना तो ओते आयुर ना नडा तो ई ते आयुर कना उन समय ते इल बुन मेना जहा ते आयुरो ओना बुन मेना ठीक है जखन नडा बुन मेना मिटे मेना उनका सबा जिमन दादा गिन ओल दा ठीक है अब बुन पढ़ा थे ना चीज लिखा उद आ उद आ उद आ नुई बुन मैंने नुई मिचो उद करना ठीक है नुई जहाँ बुन नियन जावे क्या नुई मिचो उद करना उद धर रहे थे हलना था उद धर रहे तो उद धर रहे थे हलना खाना तो उद ये थे हलना उद बुन मैंने थे ना ठीक है मैं खान नितम दो भेगत मिनाय चली आ मिनाय रहा आया अतः आ मिनाय का रहा आया तो आते अयुरो नोटे तो उद आ तो एकदम जरा से गलत गया ठीक है नोटा तो चिल्का बुन पढ़ावा आद आ आद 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 चिल्का पढ़ाया आद आ आद आ नोटा तो मिना दादा ठीक है किधर से नू मिनाया भेगत आ चिली मिनाया रहा आड़ा ठीक है अब तो कौन बुन मेरे थना उद आ उद आ बुन मेरे थना तो उद करना ठीक है अब उद दो नोटा तो बाबुन मेरा ठीक है उद दोबारा उन्हें चिल्का बुन मेरा जहाँ इतने अयुर हुआ उड़ा बुन पढ़ावा जिमन नोटा आते अयुर कन खाए आद बुन मेरा नोटा आद करना जिद चिल्का नहीं आद करना है आद आ आद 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 ठीक है जमन बुन मेना काका काका नुका हुआ जमन काका बुन मेना ठीक है त
ta cả cả ta nói đâu mẹ nó ok cả này ok à ok chỉ cần nhớ cả này ok à ok chỉ cần nhớ cả này cả cả nhớ cả này bằng nhớ cả này sẽ vui lắm mẹ nó khăn nó để à à à cái mẹ nó khăn cả cả nhớ hả chỉ đó nuôi thế ayu rụp cả này à thế ayu rụp cả này à đó cả này ra hà lan thế kìa nuôi cái sự hiền à đó cũng mẹ ta ok à ok उनका तो बांग हुआ कर कर से उदा उदा दादा उनका तो बांग हुआ आधा आधा दादा ही हुआ आका आका कर कर ठीक है हो जाए किताब है जहाँ ते है ना जब हम नोटे ई आर इल इल नोटे ई आर ऑल तो बांग में ना इल दो जब हम ई आर ऑल बांग में ना इल उनका तो बांग हुआ ठीक है ई आर इल इल ठीक है हो जाए किताब है तो चलो उनका की नोटे बिना नोटे बिना ये अच्छी बिना ये नोटे बुन मेहनत है ना ये ईर बुन मेहनत है ना सर मेहनत है ना बुन नई बिना या ए आ नई बिना या ईर उनका ये है ना बुन मेहनत है ना बुन सर ए आर ईर एर मेहनत है ना तो गलत गया ठीक है की ते यूरोप का ना ए ते यूरोप का ना से हाँ तो ए आर एयर हुआ तबे इन्हें एयर हुआ तबे इन्हें बीच सबक एयर हुआ जिमन ए आर एयर एयर ठीक है इन यदि मिना ए आर ईर एयर हुआ मान हुआ हुआ जिमन हिंदी तो कुन पढ़ाओ करना यदि नड़ाई वाला कोई आकार आहार नियन करे कोई दिसीन लगाओ क्या पढ़ा दे देते हाँ बढ़िया रहा ना हुआ करना दिन हुआ से बांग हुआ बांग हुआ से उनका क्या हम तो बढ़िया नोट तो रहा ना कम लगा नहीं मैं मिला गया ए मैं मिला गया ठीक है अब हम में दा ईर ईद चली गया रिश्व चली गया उन्हें फिर हार कर गया उन्हें स्वर बनो कर गया ए हो कर गया स्वर बनो ठीक है नहीं जहाँ कर है नहीं हो कर गया रहा आ नोटे ईर में जीवित ईद चली गया उन्हें तो रहा आ ठीक है मैं कहा बढ़िया रहा आ लगा दे रही पढ़ा दे रही उनका बंग से अब उनाते हैं नोटे जहाँ अयूर करना उन्हीं की पढ़ा गया ए आर ए एर भी चीज ना एर भी ठीक है ए आर एर एर अदुन पढ़ा लिखा है ईर तो जपले पीछे दलन लंग में करा ईर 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 कान गया है जितने कद जहां के चेड़ा नहीं था चुनो सुना सब मतलब दची के ना जहां के तपु चेड़ा नहीं था चुनो राड़ा के चेड़ा नहीं था चुनो नस्ल मतलब दची मतलब दही कन जहां अयुर कम निसल ठीक है जहां अयुर कम उन्हीं से मतलब नोटे जहां नहीं थेन खाए जीवन नोटे थेन खाए जीवन आगे थेन खाए तो आ आर में को आर বুঝা কিতাবে তো আ আর আর বুন না বুঝা কিতাবে জীবন নুয়া টাঙ্গের বুন নিয়া লেদা নয় যে বুন নিয়া লেদা নটা ঠিক গিয়া নয় যে বুন নিয়া লেদা নটা চিত গাও কানা সুজি সুজি কানা অ অত অ অং অ ঠিক গিয়া ঠিক গিয়া মেন খান নুয়া ও নুয়া অক রে মিলাও কো আসো অক বিনাও কা জীবন আতে আক বিনাও কা অন্তা কি ও তে অক বিনাও কো আসো বিনাও কো গিয়াছে ঠিক গিয়া জীবন ও তে ওই বিনাও কসম ওই বিনাও কসে যেমন আতে আজ বিনাও কানা উনকা ই ওতে নি আয়ুর লিখাই ওই বিনাও ঠিক গিয়া যেমন আতে আম বিনাও কানা আতে আম বিনাও কানা উনকা কি যদি ওতে নি আয়ুর লিখাই ওম বিনাও কসম বিনাও কসে আর অনেক না কি হিউ কানা যাহায়ে আয়ুর কানা উনি কি সাব হই আদা ফান্ডে দবু মেনা দাদা দো তবে দো কি হিয়া উতে দেখেন না তাহলে আদা নটা তো উত হইয়া উদ আ উদ আ দাদা মেন খান নয়া উতে এয়ুর কারণ তো উত তেহেন না উত ঠিক ইয়া নটা যদি আ তেন এয়ুরিয়া নুইটা আজ গুলিয়া নটে তো আ তো হইয়া আজি হইয়া আ তো হইয়া ঠিক ইয়া কথা বুঝ কি দা ঠিক ইয়া তো জিমন নটে ই ইস ইন ই ইন ইর ঠিক ইয়া নটে তো ইন বিনা না নটে তো ইর বিনা না উনকা কি যদি নটে নুইটা অন গুইয়া তাহলে নড়দা ইন থে তো অন বিনা আছে নুই অন গুইয়া নাডে ইর থে অর বিনা উনকা কি যদি নুই উ যদি গুইয়া ই ইর থে তাহলে উ আর
নটে ইর যাহাই বুন মেনে কাম থা তবে উর বিনা বিনা আছে নুকু দিগি নুকু যাহাই কামা কো নডে রাহা আড়াং নুকু দিগি আয়ুরুয়া বিনা রাহা আড়াং তে কেচে দাড়াং বান আরুয়া চিকাই না বিনা রাহা আড়াং খাতির তে কেচে দাড়াং বান আরুয়া ঠিক গিয়া বান গি হিয়া বিনা স্বর কে ব্যঞ্জন নহি বানতা হ্যায় ঠিক গিয়া স্বর কে সা ব্যঞ্জন বলে যাতে হ্যায় হ্যায় কি না যেমন কম মেন খাই নটা যদি কম মেন খায় হিন্দিতে কম মেন খায় অ দহ মেন গিয়া হ্যাঁ মেন আছে বা যেমন খম মেনা অ দ মেন গিয়া যেমন খিম মেনা তালহে ইরিসই দ মেন গিয়া হ্যাঁ যাহানা গিম মেন বিনা স্বর কে ব্যঞ্জন নেহি বলে যেতে হ্যাঁ ঠিক আছে অঙ্গাগি আবুয়া যাহা রাহা আড়াং কানা ওনা বিনা রাহা আড়াং কাতে দ কেচা দাড়াং বাং বিনা ঠিক আছে তালে কো বুই কিদা যে চিলকা পড়া হইয়া নটা जहागी जहातगी अयुरा उनागी मेन हुई जिमन नोटा तो सुझी सुझी बुन पढ़ाओ तो याद हुई कना ओ ओ ओ ओम ओ ठीक है उनका की अरहो पढ़ा हुआ ऑल मीना ये ऑल चेमेत रे जो पढ़ा हुआ नोटा के भी तो मुचित कना अरहो पढ़ा मीना नोटा मीना ओ ता मीना ओय ओम ओ ता पर मीना ओस ओ ओय ओ ता पर मीना ओज ओ ओ ओय ता पर मीना ओ ओ ओन ओ उनका पढ़ा हुआ ओ तक बानन का ठीक है आते के बाद इनका चिकन में ना आठ आई एम आउट ठीक है उसके बाद में ना आस आ आई आर उसके बाद में ना आज आ आ आई उसके बाद आफ आर आन आर आते के बाद इनका ठीक है उसके बाद ई ते जिदी का बान हुआ इस ई ई ई ठीक है उसके बाद नडची हुआ इच उसके बाद ई ईड ई तापर हिजुआ नडे इप ইড তারপরে ইন ইড উনকা হই হ্যাঁ সমা হুইও সবা হুই গেছে আদ নটা তো সুজি সুজি পড়াও লাগি নুনকা কো অল কথা ঠিক গিয়া আর হম ইনা আ যে ও তে নোয়া অ গবান গানা ও তে ওই ও তে ওম ও তে ও তে সব মিট ঢং কতে গবান গানা উনকা কি আত হম ইধং কতে যত গবান গানা আত খালি নেটে হেবি গবান গানা সে নটা দা আত বু নিয়া দা খালি নেটে হেবি গবান গানা আর মিনা নতে বনুয়া খালি ই মিনা উ মিনা ইস্কার ইস্কার গবান গা মেনখান নুকু ই তো আর যেমন নটা বুন মেন দা ও তে ও নুইটা কি ইং ইদি ইয়া নুই যাহে রাহা আড়া গলা ই ডি ডি নটা ইদি ইয়া ই আ ই থুই ওসো ই থুই ওয়া যেমন ও তে ও থুই কেন গবা উনকা কি যদি নুই ই তি ইদি ইয়া নটা তা ই থুই ওয়া ই তে ইদি ইয়া ই আর নটা ও দবা হিয়া যেমন উন পড়াও নুয়া চিকা বুন পড়াও ই আর ইত ইত আদগুন মেনা ই আনটা মচ ওত কানে নুমে ওত গুন পড়াও কান মেন কান ওত দবান ওত দ নটে ওতে এইরুক কানতে ওত গুন পড়াও কান কান নিতন দ ই তে এইরুক কানা উনাতে নিদ ইদ গুন পড়াও ইয়া ই আর ইত ইত ঠিক ইয়া বুঝে কি দব তো ঠিক চলো লাস গুন চলা উনকা কি সানা মিনা সানা উনকা কি ফ্যাসিলিটি মিনা ঠিক ইয়া যেমন আজ দিন নটে গুন দিয়া তাহলে আ আর নুই কি আ তে গিনা ওত দবাই তে হেনা আসে ইদ হুয়াই তে হেনা আ তে এইরুক খায় নুই আ আর আ নুই দা আত কানা তো আত বিনা ঠিক আছে আদ বুন মিনা আ আর অ নুই মিচ অদ বুন পড়াও কান থে মেনখান অদ দবা নিতন দা আতে ইউরো কান দা আত বুন মিতে ঠিক আছে নটে দা ও আর অ তে ইউরো কান দে মতে অ নটে দা আ আর আ ঠিক আছে উনকা কি ই ই ঠিক আছে উ উ ঠিক আছে উসকে বাদ এ এ এ ঠিক আছে উনকা কি আর নোয়া করে ফসল দি মিনা ঠিক আছে ঠিক চলো লাস মিনা তো নটা তো অল কাদা ও তে গবান কানা চিকাও কানা ও তে গবান কানা নুয়ারে ছটি সাতটা হাবি মিনা নুয়ারনা ছটি সাতটা হাবি যেমন ও আ ই উ এ আর ও নুয়া তো ছটি রাহা আড়াং রেনা গবান মিনা অল চেমেদ রে ঠিক আছে তো নটা তো খালি তিহিন দিবু নিয়েলা যে ও রেনা চিলকা চিকাও কানা গবান ঠিক আছে নোয়ান্ডে গবান কাম যে নটা গুন পড়াও ইন যাহাজ মেনে কাম থে যে ও আর অ অথ হই দেড়িয়া আ আর আ উনাগি নটা গুন নেলা চে চিলকা গবান কাম ঠিক আছে আর ইন সাউ সাউ তে মেনা ঠিক চলো ও অ অ ও অ অ ও অং অং ও অল অল
ওই ওই ও অম অম ও ও ও ও অস অস নিয়াল পে কাছে জ্বালান নয়া ইস বুন মেনে থেনে সে ইস বুন মেনে থেনে সে মেনখান ও তো এই উরকান না তো অস বুঝো কি দেখো তো ও ও ও ও অন অন ও অর অর চেদা সে ইর বুন মেনে থেনা ই ধরে থেনা ইর বুন মেনে কান থেনে ই ধরে থেলা ইন বুন মেনে থেনা মেনখান ও ধরে মিনায়া উনাতে অন আর অর ঠিক আছে ও অচ অচ উধরে থেলা উচে থেলা হ্যাঁ উধরে থেলা সমান উজ বুন মেনে থেনা মেনখান ও ধরে ওতে এয়ুর কান উনাতে অচ ও অ অ উত বুন মেনে থেনা সে ও দে হই না ঠিক আছে ও অড় অড় ও অয় অয় ও অপ অপ এক গুণ মিলে থা না এ ধরে ধর না যেন ও ধরে না নতে অপ ঠিক আছে ও নুই তো ছোটা ভুল কল গা দিয়া নডে নুই টা নিয়ে লাপে আর নুই টা নিয়ে লাপে একই কল গা মেনখান নডে দা চি গুণ মিলে থা না এড দরকার যেমন এ ধরে ধর না এড গুণ মিলে থা না সে মে থা না সো তো নডে তো ও ধরে না ও অড অট হই যা এড গুণ মিলে থা নন্দ ভুল কল কা দিয়ে নুই উল্টো কা দিয়ে ঠিক আছে থোড়া ভুল উঙ্গা হই গিয়া তো নন্দ ও আর অট অট ও অন অন ও অড় অড় ও অট অট ও ও ও ও ও ও হ ঠিক তো নন্দ কো অল কা দা নন্দ কো গবান কা দা ঠিক আছে তো নয় গাবার বু নেলা ও আর ও কুচি কাও কাদা ছেলে দেখা দেবো ঠিক আছে ও ও ও অয় ঠিক আছে ও ও ও অয় বিনাও কাদা সাবাত চি ও হয় নয় চি কেনা ও হয় ও হয় দেখি কাবু পড়াওয়া ও ও ও অয় ও হয় ঠিকা ও ও ও অয় ও হয় ঠিক আছে তারপরে লাতার সে বুঝ নিলাম ও অক অক ও অয় অয় ও কয় অক ও অ কয় অক অয় অ কয় তারপরে মিনা ও অম অম ও অন অন অমন অম অন অমন তারপরে মিনা অমন মন ম অম অ অম অ অ অম অ অন অমন অম অ অম অ অন মন অম অ ম ঠিক আছে নিয়ে নেখার গুণ নিয়েলা ও ঠিক আছে না এড গুণ মেনে থানা তো নিতন্ত চি বুন মে না যেমন নয় বুন মে থা এ ধর রে থেল না এ ধর রে থেল না তখন বুন মে থা চি এড এড বুন মে থা সে নিতন্ত যদি অ ধর রে হিজু অথবা চি মে না অড অ অড অড নড তো বাবুন মে না অ আর এড তো বাবুন মে না চিদা সে অ ধর রে মে না অ তে এ ইউরো কানা ঠিক আছে উনাতে অ আর অড অড ঠিক আছে অ অক অক অ অড অ অক অডক অড অক অডক অ অর অর অ অম অম অরম অ অর অর হই না চেদা সে অ ধরে মিনায়া ই ধরে থাকলে তখন তো ইর বুন মেনে থে না ঠিক আছে অ ধরে মিনায়া নতে অর অম অরম ঠিক আছে অ অর ও অম অরম ও অর ও অম অ রম অর অ র অরং রং র ঠিক আছে চলো চিতান সময় নটা বুঝে না অত অত তো অত
ত অ অ গ অং অল অল চি হুইনা ত গ অং ল চি হুইনা ত গ অং ল ঠিক আছে অ স অ স ও অ হ অন অ ঞ অর অর সহ ঞর ঠিক বুঝতে পারো তো অ অ প অড অ ড অন অ ন অড অ ড পড নড ঠিক চলো নিয়ে খাবো নিয়ে এলাম অ ক ক অই অ জ অং অ ম অব অ ব ক জ ম ব অ চ চ অ দ দ অর অ র অই অ ই অ চিহিনা চ দ র য চলো লতার বুঝেলা অট ত অব ব অব অ ও অহ অ হ ত চিহিনা টব ও হ ঠিক চলো লাহাসে বুঝেলা নন্ডে অল মিনা অস অ অস অ স স মেনে থেনে বুন ইস অ ইস অ মেনখান নোয়া দো উনা দো ই ধর রে তেহেল না নোয়া দো ও তে আয়ুর কানা না তে অস অ অস অ স স ঠিক আছে অস অ অস অ স স অজ অ অজ অ জ জ অজ অ অন অ ও জন ঠিক আছে স স জ জ জন লতারে বুন নিয়েলা ও অ অর হর নড়দ বুন মেনে থানা ই ধরে থানা ই বুন মেনে থানা মেনকান মেনে থানা ও তে আইর কোন তে ও ঠিক আছে হর তারপরে মিনা আ অ অ অর অম অ হরম অহ অ অর অ অম অ অ হরম তারপরে মিনা অ অ অর অ গড় তারপরে মিনা অ অ অর অ অম গড়ম ঠিক আছে লতারে অল মিনা লতার বুঝেলা কি কলকাতা অর অ অহ অ অর রহ অই অ অই অ জ জ অর অ অক অ অর রকর অর অ অক অ অর রকর মেন্দ রহর জ জ রকর রকর ঠিক উসকে বাদ অহ অ অট অ অ হট অট অ অ অক অ টট ক অট অ অক অ অর টক অট অ অক অ অর টক মেন্দ হট টটক টকর টকর ঠিক আছে তবে তিনিয়া ক্লাস দো নুঙ্গাগি আর হো নেক্সট ক্লাস বুন নিয়েলা।